जय जोहार संगवारी हो, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी और आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21। चलो एक नजर डालथन बिहिनिया के 10 बड़े खबर म। कांग्रेस अधिवेशन म आज के दिन अहम, प्रियंका गांधी घलो रायपुर पहुंचिन। सोनिया गांधी कांग्रेसी ले कहिन अपन बात, संगठन के संविधान बदलही। आरक्षण विधेयक ल लेके विवाद, राजभवन ल भेजे गइस नोटिस बर बिलासपुर हाईकोर्ट के फैसला सुरक्षित, बिल पास नइ करे के खिलाफ एक अउ याचिका। गृह मंत्री अमित शाह बिहार के पटना अउ पश्चिम चंपारण म जनसभा ल आज करही संबोधित। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी दिल्ली कर्नाटक संघ के 75वां वर्षगांठ समारोह के आज करही उद्घाटन। राजू पाल हत्याकांड के गवाह के मर्डर, अतीक अहमद के दूनों बेटा हिरासत म लिए गइस। मुंबई म अभिनेता नवाजुद्दीन सिद्दीकी के खिलाफ एफआईआर, पूर्व पत्नी आलिया ह रेप के केस दर्ज करिस। नागालैंड अउ मेघालय विधानसभा चुनाव के आज थम जाही प्रचार। दिल्ली म फुटपाथ म काम करत रहिस मजदूर मन के ऊपर पलटिस ट्रक, लइका संग चार लोगन के होइस मौत। तुर्की अउ सीरिया म भूकंप ले मरे वाले के संख्या 50,000 ले ज्यादा होइस। स्टैंडिंग कमेटी के चुनाव रोके बर आज कोर्ट जाही बीजेपी। अइसन ही तमाम बड़े जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।